साथियों, जय हिंद, नमस्ते, राम राम। भाई, काल एक कुछ सेकंड की रील बनाई थी, बड़का नवा डाली थी, उस पर बहुत ज्यादा कमेंट आए, "प्रधान जी, या बात पूरी बताओ, किस भाई ने किसका हक खाया, उसने के नतीजा मिला, ताकि इस समाज की आँख खुल जाए।" क्योंकि अब बीमारी भी हमारा समाज में बहुत ज्यादा आ रही है। एक भाई दूसरे भाई का हक ने खा के और उसने बेचारे ने गरीबी में जीने पर मजबूर कर दे। तो या मैंने बताई थी भाई काल उसमें रील में, अगर कोई भाई भाई का हक खागा तो बर्बाद हो जाएगा। भाई, या बात मैं आपने बताऊं, कई साल पहले की बात सी। दो भाई न्यारे हो गए। वो छोटले ताई, बेचारे ताई कुछ ना दिया उसने। वो मेरे धोरै आ गया, "काका, मेरी साथे मेरा बाबू ने, मेरा भाई ने धोखा करया। हम इतने दिन का मैं धंधा करण लाग रहा, वो बड़ला तो ट्रैक्टर चलावै था, मैं तो सारा ही करूँ था दिन रात, म्हारा फसल भी बतेरी होवे है, और मेरे तूने कर्जा काट दिया 1.5 लाख का, कुछ देना तो दूर की बात रही।" मखा, "बेटा, ठीक सै, आ जाऊंगा मैं तड़के।" अगले दिन भाई अपनी साधन पर चला गया उड़े। तो मैं पहले उसका बाबू तै बतलाया, वो ठीक आदमी था लेकिन मजबूर हो रहा था, उसकी बात तो मैंने देखा। वो बोला, "भाई प्रधान जी, मेरी नहीं चलती, वाकई में ये छोरा छोटा ठीक कह है, इसका साई ने इस ताई कुछ नहीं दिया, कर्जा काट दिया, और हालांकि मेरे पास तो रुपया था भाई, लेन देन इसने ले लिया, या भाई इनकी माँ थी, या भी इस बड्डे कानी हो रही है, और भाई मेरी चाले तो होगी खत्म।" नहीं तो इब मैं बैठा था, ठीक था, धंधा करण लाग रहा, लेन देन भी करया करता, मेरे सारे काम होया करते। भाई माँ बेटियां की सलाह होके, और यो सारे लेन देन इनने ले लिए। बह गए दोनों। इब यो भाई, इसे बड़ली बहू ने छोटली बहू गेल्या पैज कर ली। उसने टेम पर नहाण देना, खाण देना, उसका भाई एक आधी बार मार भी दे है। उन्हें बेचारा ने मजबूरी में न्यारा होना पड़ा। तो इस राक्षस ने उस ताई कुछ नहीं दिया, उसने उस ताई 1.5 लाख रुपये कर्जा दिया है। ये वो न्यू कह, "मैं कित तै दूंगा, मेरे धोरै कोए जरिया है कोनी।" और 1.5 लाख कर्जा भी जब दिया है, जब वो ट्रैक्टर का सौदा मोल धर लिया, ट्रैक्टर इसने रख लिया, अरे ट्रैली, वो सब कुछ उसने भी मैं रख गया। तो वो बोले, "भाई, मेरी चालत कोनी।" माणस कट्ठे हो गए भाई। मैंने उस ताई कह दी थी, "भाई, अपने पंचायतिया ने कह दे, कट्ठे हो जाएंगे, मैं तड़का आ जाऊंगा।" पंचायत होगी, चले गए। मैं आपने बताया करूं, म्हारी पंचायतां का वजूद क्यों खत्म होया। सरकार ने म्हारी बात माननी क्यों खत्म करी है, ये हमारी पंचायतियां की कमी है। नहीं, सरकार की कोई हिम्मत नहीं जो पंचायतियां की बात नहीं माने। पंचायतियां की ना राजे महाराजे भी मान्या करते, अंग्रेज भी मान्या करते, उनके फैसला ने भी मान्या करते, एक बार ठीक फैसला कर रखा है। लेकिन म्हारा में कमी आ गई भाई, स्वार्थ की। किसे में तो भाई यो नशा वाली लत होगी, शाम ने दारू की यहाँ पर ले हैं। किसे में भाई मेल जोल हो गया, को सरपंच भाई वोटां की वो कर ले है, अगर भाई इसने तेरी वोट गिरवाए थे और भाई यो आगे भी गिरवा देगा, इस दौर के है बेचारा आप नंगड़ रहा। न्यू करके हमारी पंचायतियां में कमी आ गई और न्यू हमारी पंचायतियां का वजूद खत्म होने लग रहा है। पंचायत होगी, कार्रवाई चाली, तकरीबन भाई छोटे ने गलत बताऊं पंचायती, मेरा तजर्बा हो ही रहा था। एक भाई पंचायती कुछ एक आन छोड़ के ज्यादा बिकाऊ होने लाग लिए। और वो उन्हें पहले दिन उनका न्यांदा दे दे हैं, अक भाई तड़के म्हारा इस बात का झगड़ा है और यो फैसला मेरे हक में करवा दियो, थारी फुल पार्टी हो जाएगी। भाई रोले पड़े बहुत बार। एक आदमी मन्नै इसा मिल्या जो मेरी बात का समर्थन करे और उनका भी करे, वो दोनों बल रह गया। उसने खुल के या बात नहीं कही अक भाई छोरे के साथ अन्याय हो रहा है और इसने इसका हक नहीं मिलना चाहिए, इसने इसका हक नहीं मिल रहा और वो हक मिलना चाहिए। भाई नहीं पार पड़ी मेरी। इब वोटां का राज भाई म्हारा देश में, कौन माने नहीं माने। मखा बेटा, ऊपर आला तन्नै देगा। अपनी सच्ची नीत तै यो गाम थारा बताण लाग रहा है, अक बहू छोरा दोनों कमे रहे हैं। भाई बालक भी तेरे हाथ में लेण जोगे हो रहे हैं, उसके ऊपर अपनी नीत धर के अक वो देगा और अपना काम करण लाग जा। उसके छोरे दो थे, स्कूल में पढ़्या करते, एक 9वीं 10वीं में बताऊं थे, 11वीं 12वीं में था। उसने भाई बेचारे ने के करया, वो किल्ले तो भाई हमने दिवा दिए, उसके चार आऊं थे, उस कसाई ने भाई बाप का हक भी राख लिया और अपना भी राख लिया, उसने 8 किल्ले राख लिए। उसने उन 4 किल्ल्यां पर भाई अपने हिस्से पे वो ट्रैक्टर ले लिया लोन का। और भाई वो तो खरे आदमी था, उसका क्या हाथ रोका था भाई। कुछ वो 4 किल्ले अपने और भाई कुछ ठेका बांध के लेकर नरो बोण लाग गया। और भाई बालक स्कूल में जाण लाग गए। भाई परमात्मा राजी हो गया, वो बालक ठीक पढ़ गए। वो बड्डा तो भाई लेक्चरर लाग गया उसका, छोटा पुलिस में भर्ती हो गया। परमात्मा ने उसकी सुन ली। फिर वो बालक बोले, बोले, बाबू, तन्ने धंधा बहुत करया है, ईब ये अपने जमीन भी ठेके पे दे दे, अर इब तू आराम ते बैठ के खा। इब हम अपने पायां पे खड़े हो गए हैं, अर इब काम ना हम संभालांगे। क्योंकि वो परमात्मा कुहा रहा था उन बालकां पर, उनमें सद्बुद्धि दे रखी थी उसके बालकां में, उस ऊपर वाले ने। भाई ठीक हो गया, दोनों बालक नौकरी लाग गए, बढ़िया बैठक बन रही, ठीक आदमी था और 10-5 आदमी आके बैठे। उस ताईं तो परमात्मा ने न्यू दिया भाई, इब उस बडले की सुन लो भाई। पहले तो वा जो उसकी बहू थी, वो छोरे की बड्डे की, और उसकी माँ, जिस टाइम वो न्यारे होए रहे, वो हक खूब ले थे, वो अपनी टूम छल्ली सारा वो लुगाई का आग रहे हैं धोरा, उसमें लेके बैठ गई वा। जब उसका सबके पे काबू हो लिया, वा फिर चाली भाई उनकी सास बहू वाली। वा उसने इतनी तंग कर दी, टेम पर रोटी देना ना, भूखी तिसाई रहना, तंग आके और उस बेचारी ने सपरा पी लिया। बेचारी ते के थी उस टाइम तो भाई, उसने जो है ना, वो छोटला छोरा गेल्या, अपना पेट का जाया गेल्या और बहू गेल्या दो बात करी थी, फिर भी वह जो कुछ था उसने अपनी करनी अपना आगे भुगत ली। वा भूखी तिसाई रह के नै भाई, अच्छे भूंडे ताने सुन के नै, और जब वा अधमौत मरी, और भाई वो बाबू बेचारा लाचार हो रहा था, उसने वो भाई रोटी दे दें तो खा ले, ना तो पड़्या रहो। और भाई छोरा उसका एक था, कॉलेज में पढ़्या करता, भाई हराम का पीसा मिल रहा था, ऐल फैला में बड़ गया। उसने के करया, अक वा सीधी दादा का तरह अपना नाम जमीन करवा ली। वो बाबू भी छोड़ दिया, जिसने भाई के साथ धोखा करया था। अक दादा, मन्ने लोन करवाना है, मैं अपना कोई खुद का धंधा करूंगा, जमीन मेरे नाम करवा दे। वो जमीन नाम करवा ली। उस बाबू का खाता में रुपये थे, उनका एटीएम बनवा लिया। छोरा कॉलेज में पढ़ा भाई, आजकल ये चल रहे हैं, वो तो मैं के कहूँ, ओड उम्र का आदमी, ये बहुत बालक भाई, ये गर्लफ्रेंड रही है, करे हैं, बदलते रहे हैं, उन पर खुले खर्चे करे हैं और भाई अय्याशी हो जा है। उसने भाई वो एटीएम तो उसका तौला है, वो बैंक वाला खाता भी खत्म कर दिया। फिर वो भाई ऐबां में बड़ गया, जुए, सट्टे, स्मैक, लग गया बर्बाद होण। बात या है अक उन अपणा हक आले किल्यां ने भी बेच गया वो। और फिर उसकी बहू ने कह दी, वो बड़ले छोरे की बहू ने, जिन्हें माँ बापू मैं राखे थे, वा सासू तो पहले मार दी। इब ले न्यू कह कर, म्हारे तो ये चून का खर्च कोन्या उठ्या जांदा, कुछ करण का ना धरण का ना, इसने काढ आड़े ते। वा भाई उसने अच्छी भूंडी बोले, गलत बोले, गाल दे दे, टेम पर रोटी दे ना, उसकी भाई खाट ने मूधी मार दे। वो भाई किसे पड़ोसी ने देख लिया, न्यारपण में उनके घर थोड़े दूर दूर हो गए थे, वो छोटे के भाई वो घेर आ गया था, वो घर उसके रह गया था। उसने देख लिया भाई इसकी तो बिरान माटी हो रही है बाबू की तो। वो बाबू भी भाई थोड़े ही दिन में भूखा तिसा रह के ना राम ने प्यारा होया। उस छोरे का भी, उसका छोरे ने खाता खाली कर दिया बड़ले का। फिर उनका लग गया बाजूत बाजण। वो भाई छोरा उस आला एक कोई छोरी भजा ल्याया। ये आजकल आले ब्याह ब्यूह भी तो कम करे हैं ना, ये तो 2-4 महीना का करे हैं, जो कोई भाई मोबाइल बदल दे हैं, गाड़ी बदल दे हैं, 5-5, 4-4 महीना में। इनने के बेरा होया करे है कि पति पत्नी का सात जन्मां का साथ होया करे है, यो के रिश्ता नाता होया करे है। वो ल्याए पाछे भाई, वा भी भाई फिर उन्हें लागी आडी तिरछी बोलण। उसने इस बात का ही बेरा पट गया कि इसने तेरी दादस की गेल न्यू करया था। वा उसने पाधरी कर दी अर वो ससुरा भी पाधरा कर दिया। उसका क्या होया फिर? उसने भी वाहे बात तंग आके करणी भरणी। जब वो तंग आई, वा गोली खागी और रह गया एकला वो बेईमान भाई राक्षस। और मैं परम पिता परमात्मा तै हाथ जोड़ के एक बात कहूँ हूँ, ए मेरे मालिक, यो जो ये भूंडे कर्म करे हैं ना, इनने इस कर्म का नतीजा इस जन्म में दे दे, क्योंकि कलयुग है, कुछ आदमी आगे पाप फैलाए है और वो सख्त फंसे है। अगर जो इस ताईं दिया और कुछ का ताईं दे है, अगर इस जन्म में इसका नतीजा दे देंगे तो ये आदमी आगे थोड़ा भय हो जाएगा। अगर भाई ऊपर वाला बैठा है, भाई का खाओगे, किसी ने खामखा दुखी करोगे, तो थारी गेल यो नतीजा करेगा। बहुत जगह जल्दी मिल जाए भाई, कुछ एक सुख में मर जाए हैं, वो न्यू कह दे भाई इसके पाछला कर्म के थे या अगला में भुगतेगा। तो मैं तो परमात्मा तै न्यू कहूँ, अगले पाछले किस्से नहीं देखे मेरे मालिक, ये इनका फल करणी का इस जन्म में देण लाग जा, म्हारा कुछ ये समाज में, इन बेईमान भाइयां में और इनमें सुधार आ जाएगा। तो भाई इस बहू ने, वा मर गई उसकी बहू, क्योंकि उन्हें सासू मजबूर करके मार रखी थी, करणी भरणी आ गई। ओ भाई पड़्या रहे बैठक में, रोटी ना टूका ना बिलबिलाए जा। छोरा नशे पते करया करता, कड़े सोधी थी। वो किसी पड़ोसी ने देख लिया, वो हालात उसका भाई आगे बता दिए, वो छोटा आगे, उनसे का उसने हक खाया था और वो कर्जवान बना के काढ़्या था। और उस परमात्मा ने उसकी सुनी, उसका कर्जा भी उतरे, उसके बालक भी पढ़े, उसके बालक कामयाब भी होए। और एक किस्म का वो दोनों बालक जिसके सरकारी नौकरी लाग जाए हैं, एक किस्म का नवाब हो जाए है वो। और लायक जिसकी औलाद हो जाए है, उसका तो स्वर्ग आड़े ही है, आगे किसी ने स्वर्ग नरक देख्या है कोनी। उस आगे बताई, भाभी ला, तेरा भाई की साथ तो न्यू न्यू बन रही है। फिर बोल्या, भाई बात सुन, देख, उड़े तो मैं लेण जा कोनी, क्योंकि छोरा इसा है, इसी वा बहू, खामखा मन्ने कहेंगे। मेरे बालकां ने बेरा पटेगा भाई, म्हारा झगड़ा हो जाएगा। तू उसने बुला ल्या, उसने कह दे भाई तेरा भाई बुलावै तने और तेरी संभाल करेगा। वो उसने उसके ले गया, उसका तो बुरा हाल है भाई। उस ताईं कपड़े नवाया, वो कपड़े पहराए, छक के रोटी मिलण लाग गई टेम पर भाई, चा उसकी, वा सेवा उसकी होवै जो उसकी होवै, बैठक में रोटी आवै, सारा सौदा एक सा होवै। ठीक हो गया भाई, वो भूखा मार रख्या था कि और किमें हो रहा था। एक दिन मेरा भी जाण का सूत बैठ गया, क्यों छोटे वाले धोरै तो मजाक आया करता, उसके साथ बेचारे के साथ अन्याय हो रहा था, वो बटला कसाई धोरै, राक्षस धोरै मैं कदे नहीं गया। तो उड़ै बैठ्या पा गया, मन्ने पिछाण लिया, मगर यो तो तेरा भाई नहीं होगा? बोले, हाँ काका, यो भाई है मेरा। फिर मका इसने तो या भाई तू कर्जवान बना कर, भिखारी बना कर काढ दिया था, आज यो क्यूकर आ रहा है? बोले, काका के करूं, मेरी परमात्मा ने सुन ली, इसने मेरी गेल धोखा करया, परमात्मा ने मेरे ताईं दे दिया, मेरे बालक कामयाब हो गए, ब्याहे थ्याए गए, सरकारी नौकरी पर लाग रहे हैं, पोता पोती खेलदे हांडण लाग रहे हैं, मेरे ताईं परमात्मा ने दे दिया मेरी मेहनत का फल, जो इसने रखा था मेरी मेहनत में का दे दिया। और इस कसाई ने जो मेरी गेल धोखा करया था, वो इसका फल मिल रहा है। बोला, इसकी सहायता, उसने उसकी फिर सारी राम कहानी बताई, ताकि यो न्यू न्यू बर्बाद हो गया, अर यो उजड़ गया, अर यो तो रोटियां मोहताज हो रहा था। फिर यो मेरा गौ फलाणा ने बताई कि बन्यो न्यो री, मन्ने उस ताईं कह दी, उसने लिया। तो इब हमारे दोनों भाई सुख तै बस रहे हाँ। इतनी हिम्मत उस बहू छोरे की कोन्या, अक वा म्हारा घरां आके ना किमें कह दे, क्योंकि ये म्हारा आली बहू है ना, उस बहू का जाड़ तले मारे, ये ठाडी भी है और लायक भी है। उसकी हिम्मत कोन्या आड़ै आके ना हमने वा कुछ कह दे, ना छोरे की हिम्मत। वो साला नशा में रह लीन सारी हाण। तो मेरे लाडलियों, मैं तुमने या बात न्यू समझाऊं हूं, कदे भी अपना भाई का हक ना खाइयो। ठीक सै, इस पंचायत में तुम जीत जाओगे, पंचायतिया ने शराब प्या के और क्याहें का लालच दे के उन्हें अपना बल कर लोगे, लेकिन जो ऊपर वाले की अदालत सै ना, उड़े कोई रिश्वत नहीं चलती, ना कोई बिकाऊ पंचायती आंदे, ना कोई वकील होते। वो जिस दिन न्याय करेगा ना, उस दिन ज्यूकर मन्ने न्यू बताई है ना, या बात मन्ने बताई है, और या सच्ची बात सै, और मेरा गुआंढ की बात सै। न्यू बर्बाद हो जाओगे, ज्यूकर मन्ने ये बताया है भाई, यो न्यू बर्बाद होया। और जिस भाई की साथ धोखा करया था, वो भाई क्यूकर आबाद होया और ऊपर आला उस पर क्यूकर राजी होया। और आज एक किस्म का छोटा हा नवाब हो रहा है। 10-5 आदमी उड़े बैठे रहे हैं, ताश खेल रहे हैं। और भाई और भी न्यू जिक्र चल रहा है, अक बा फलाने के छोरे बड़े कामयाब होए। और वो ठीक सै, उन्हें इब घणे दिन हो गए, रोटी टूका ठीक खा है, नहा धोई सेवा हो है। भाई कोई उसी बात आ जाओ, हंस भी ले है, लेकिन आज भी उसकी आत्मा न्यू रोवे है, अक तन्ने इसकी गेल ओड बड़ा धोखा करया था उस छोरे की खातर, अक यो धन मेरा छोरे का चल्या जागा, और यो तेरा के बन जाएगा। उस छोरे ने तो मेरी गेल यो कर दिया, मैं रोटियां का भी मोहताज कर दिया। और जिस भाई के साथ मन्ने धोखा करया था, आज वो मन्ने रोटी भी दे है, मन्ने कपड़े भी दे है, और मन्ने नवाव धुआव भी है, और मेरी इज्जत भी कर रहा है। तो मेरे लाडलियो, कदे भी माँ का जाया की तो साथ करना है कोनी, और किसी आदमी के साथ भी छल कपट मत करियो। किसी के पीसे उधारे लेकर नाट जाना, या और कोई धोखा करना, विश्वासघात करना, किसी के साथ यो काम ना करियो। क्योंकि आड़े तुम यो करके हो लोगे, राजी हो लोगे, लेकिन उस ऊपर वाले की अदालत में तो जिस दिन फैसला आवेगा ना, उस दिन बर्बाद हो जाओगे। और फिर न्यू तुमने आपा न्यू पता लग जाएगा, सपना में भी दिखेगा कि भाई फलाना आदमी के साथ ना गलत करया था, यो उसका नतीजा मिलने लग रहा है। तो मेरे लाडलियो, अपना में नीत रखो। जो अपना में नीत रखेगा, उस ऊपर वाले की मेहर नीत उसके ऊपर होएगी, वो परमात्मा उसने देगा। और जो दूसरे का में नीत रखेगा, किसी के लेके दे नहीं गा, किसी का हक ना खाओगा, तो ऊपर वाले की नीत वह भी रहेगी, वो ऐसा बर्बाद कर देगा, वो दूसरा का खाया और तो होणा ही होणा, जो थारा घर का है, दादा लाई और कुछ सै, वो भी चल्या जागा अर बर्बाद हो जाओगे। अर एक दिन मन्नै बताई है, जिस भाई के साथ धोखा करया है, उस भाई कै तमनै रोटी खाणी पड़ेगी अर उसकै थारी उम्र पूरी होवेगी अर वो थारी आखिरी क्रियाकर्म करेगा। तो मेरे लाडलो, ऊपर आला तै डरियो, किसे के साथ विश्वासघात ना करियो। भाई, वा बात फेर सै, इन मेरिया नै तम शेयर करें जाया करो, ताकि हमारे समाज में ज्यादा आदमियां के पास ये मेरे विचार जाएं जा। और जो हमारे समाज में छल कपट बेईमानी चाल रहे हैं, इन तै कुछ लोगां का दिल डट जा और वो समझ जाए और यो समाज बस्या रहे। इन्हें शेयर करें जाया करो और भाई कमेंट भी कर दिया करो, क्योंकि इसमें भी आज मन्नै जो बनाई है, कल वा रील गेरी थी, वो कमेंट आए बहुत आदमियां के, अक दादा, ताऊ, काका, प्रधान जी, इस बात नै आप पूरी खोल के बताओ, या तो छोटी ही बता दी 40-45 सेकंड की, ताकि समाज नै सबक मिले। भाई कमेंट करके या बात बता दिया करो, भाई समाज में या कमी हो रही है, या उसनै भाई मेरी साथ न्यू करया, इस पै आप बताओ। मन्नै तो भाई ना तो मेरा पेट्रोल लगदा, ना मन्नै भाई किसे पै बूझ काणी, मेरी तो भाई उम्र का तजर्बा है। जहाँ अच्छे भी देखां हैं पंचायतां में, बुरे भी देखां हैं, गाम गुआंढ में भी देखां हैं, सारी बातां के भाई देखण लाग रहे हैं। अर वो भाई फिर या आम जी समाज नै समझावां हां भाई, मान जागा जो भाई, जो मेरे बेटा बेटी, बाहण भाई, वो सुखी रहेंगे, ना मानेंगे तो उसकी ढाल उजड़ेंगे। जो उसनै आखिर में नीची गर्दन करके ना अपणा भाई के जाणा पड़्या, वो अपणी उड़ै जिंदगी पूरी करण लाग रहा जी। वो इब मरया नहीं है वो, लेकिन उसकी आत्मा आज भी न्यू रोवै है। और वो कह भी और लोगां के जो जा हैं, अगर कदे किसी के साथ धोखा ना करिए। मन्नै धोखा कर लिया था उस टाइम में, मन्नै कई लाख रुपया माल राख लिया था इस भाई का नाम का। मेरी माँ की टूम छल्ली वा भी मेरे ही म्ह रह गई थी, जो भी मेरी माँ का धोरा था सब कुछ, लेकिन फिर भी मेरा नाश होया। और जो ये मन्नै खाली करके काढ्या था घर तै, आज यो आबाद हो रहा है। तो कदे किसी के साथ धोखा नहीं करना चाहिए। या बात वो आदमी भी आज अपणे मुंह तै बताण लाग रहा है। भाई, अपने लिए जिए तो क्या जिए, तू जिए दिल जमाने के लिए।